पहले आप मन ये चेक करा यार, सब झन के फोटो खिंचान ला चेक करा। जब अभी बनेच नहीं है दे, काफी भाई मन जब फोटो खिंचात है रुक रुक के, गाड़ी ला खड़ा कर करके। हाँ, बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करथन आप मन। एक सेकंड, हाँ, रुका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सब्बो झन के घऊ स्वागत करथन मोर ब्लॉग वाला वीडियो में। त आज से एक दो दिन पहली मैं हा एक ठा वीडियो डाले रहे, शॉर्ट वीडियो, जेमा मैं कहे रहे हा कि हमर शिवनारायण मा माता दुर्गा के मूर्ति बैठारथे, अउ भव्य, एकदम भव्य तरीका से, अच्छा से नवरात्रि में मनाया जाथे, गरबा होथे, अउ मेला सजथे एक नंबर के कहे रहे हा। तो मैं पूछे रहे हा, का आप मन ओ चीज ला देखना चाहत हा? त बाकी बहुत झन आदमी मन कहिस कि हाँ भैया, बिल्कुल, बिल्कुल। हाँ बेटा। त ये हरे ओकर फर्स्ट ब्लॉग। हाँ, त मैं आप मन ला ये बताना चाहत रहे कि कुछ भी चीज के शुरुआत से अगर आप मन साथ में रथा ना, त आप मन ला ज़्यादा अच्छा लगथे। कोई भी चीज ला शुरू से देखत आत रथा, त आप मन ला ज़्यादा मजा आथे। त मैं वही चीज आप मन ला अभी दिखाने वाला हाँ। मेला के शुरुआत होने वाला है, 2-3 दिन बाद हो जाही आराम से चालू। त मैं आप मन ला वो अभी का का बन गए हे, का का जगह लग गए हे, वो सब ला दिखात हूँ। ठीक है, त चला चलथन। हाँ, त भाई मन देखा, ए दे दुकान वाला मन अपन अपन जुगाड़ ला जमा डारे हेवय जग। आकाश झुलवा ह लग गे हेवय। बाकी ये जग एक ठो दुकान लगने वाला है, जेमा वो चेन वाला जो सामान मन आथे, ते सब मन शायद लगही। अउ डिस्को झुलवा ह जग लग गे हे। अउ ओकर बाद में देख सकत हे, दे छोटे आकाश झुलवा। हो सके आप मन ला कैमरा में कइसे दिखत हे, बताहा मोला। ज़्यादा महंगा ह नोहय मोर मोबाइल ह। अउ ये जतका जमीन दिखत हे, अभी तो खाली हवय, लेकिन सब दुकान वाला मन धीरे-धीरे आ जही, 3 दिन बाद चालू होने वाला है जगह। त ओतका म सब झन आ जही, देख सकत हव जग जमीन मन ला अपन अपन हिसाब से जमा के रखे हेवय नाप जोख के। पहले आप मन ये चेक करा यार, सब झन के फोटो खिंचान ला चेक करा। जब अभी बनेच नहीं है दे, काफी भाई मन जब फोटो खिंचात है रुक रुक के, गाड़ी ला खड़ा कर करके। सोचा जब ये बन जाथे त कतका अच्छा लगत होही। अब फाइनली मैं आप मन ला दिखात हवं कि अभी कैसे बने हे। त अभी जो बने हे वो हर ऐसे, आप मन देख सकत हो पूरा ताजमहल के लुक हेवय। अउ काफी भाई मन काम करत हे, मैं जूम करके आप मन ला दिखा देत हवं। देख सकत हो वो भाई हो दे, वो जो काम करत हेवय आराम से। मोर मोबाइल में ज़्यादा क्वालिटी नहीं है, लेकिन फिर भी थोड़ बहुत मैं आप मन ला दिखा सकत हूँ जूम करके। अउ एक झन भाई है, अउ एती काम करत हेवय, अउ लास्ट में और जूम करके दिखात हूँ, अगर आप मन ला दिखत होही तो ओ दे वो भाई है काम करत हे। बाकी अंदर में अउ भी बहुत आदमी मन काम करत हेवय, ये सब ला सेट करत हे। 3 दिन के अंदर में अब एमन ला बनाना हेवय, काहे 3 दिन के अंदर में सब चीज़ चालू हो जाही मोर हिसाब से। एती बबा हमन ला देखत हे, काय करत हे करके। बाकी बहुत झन आदमी मन एती आथे, जाथे, घूमत हे, खेलत हे। बाकी बहुत अच्छा तरीका से बनथे, बहुत अच्छा तरीका से सजथे। अंदर के लुक अउ भी बहुत ज़्यादा अच्छा रथे। फिलहाल मैं अगर अंदर के लुक ला भी आप मन ला दिखाहा, एक सेकंड, मैं कोशिश करत हूँ दिखाए के। तभी अंदर ह सजत हेवय, काफ़ी ज़्यादा लकड़ी मन आप मन ला दिखत हे, बांस के जो भी मन बनाए ते अभी हेवय। अंदर में ज़्यादा कुछ है नहीं वैसे अभी देखे के लायक, सब चीज़ ह बनत हे, धीरे-धीरे बन जही। आवा एक ठो चीज़ बनत हे, तेला आप मन ला दिखाहा मैं। तो आप मन ला मैं येला दिखाना चाहत हूँ, येला जो है अभी बांधत हेवय बड़े भैया मन, ये दे, ये जगह मस्त हेवय, मन लगे हेवय, काम करत हे। हवा गर्रात हे, थोड़ा बहुत मोर आवाज़ है एती ओती हो सकत हे आप मन ला, मैं काफ़ी धीरे भी बोलत हूँ बोले बर, लेकिन भैया मन ये जगह ला बनात हेवय आराम से। यह ये जग ऐसे करके खंभा लगही, एमा लाइट वाइट डलही, का है, बहुत अच्छा लगही देखे में आप मन ला, आप मन ये देख सकत हेव। भैया, 3 दिन के अंदर में बना ला है ना, आराम से देख सकत है, फुल कॉन्फिडेंस, 3 दिन के अंदर में बन जही। हाँ भैया, आप मन ये जो बनात हे, ते का चीज़ है ये लकड़ी के? हाँ। किस चीज़ के लिए? पिलर है? हाँ, पिलर। अंदर में लगेगा? ये आगे लगेगा। हाँ, ये पिलर है, अंदर में लगही और आगे में मस्त अच्छा से सब चीज़ सेट हो गया। बाकी हवा गर्रा चलत हेवय, ये देख बनोइया मन बनात हे, ज़्यादा डिस्टर्ब नहीं करन, हमन आगे बढ़थन। त ये रहिस ए जग के वीडियो, ए जग के अभी भी जगहावा में है, बहुत टाइम बाद मोर फेस दिखाए के थोड़ा बहुत हिम्मत अइस हवय, काय थोड़ा बहुत घबरात रहे हैं, लेकिन कोई बात नहीं। बाकी अभी भी बनत हवय, आप मन देख सकत हव, दे फुल तरीका से हवय। और 3 दिन में बन जाही, जैसे कि भैया बताइस हवय। बाकी ये जगह बड़ आदमी आए हवय, बहुत आदमी मन आए हवय, सब झन फोटो खिंचात हवय, देखात हवय। जब बने नहीं है तो अतका जलवा है, तो सोचा बनत होही तो कतका जलवा होही। बस चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, वो चीज़ मैं आप मन ला देखा दूँगा। बाकी मिलथन आप मन ला कोई दूसरा वीडियो में, दूसरा व्लॉग में, बहुत ही जल्दी आ जाही। तो चला, चलथन, बाय बाय।